दोस्तों, अज तव्हां सां एक वॾी ॻाल्हि शेयर कंदुसि। जी हाँ दोस्तों, अॼु तव्हां ॾिसी रहिया हो त अॼु 10 मुहर्रम ख़तमु थियण ते अची चुकी आहे। अॼु 11 मुहर्रम जी राति आहे। ऐं दोस्तों, हीअ वीडियो त मां शेयर करणु न पियो चाहियां, लेकिन मूं सोचियो मुहर्रम अल हराम में ग़म जो ॾियारो आहे। लेकिन हिकु वीडियो शेयर करण जे लाइ इन लाइ आयुसि। हाणे त मां चयो दोस्तनि खे अपडेट ॾींदो हलां। ऐं दोस्तों, अपडेट इहा आहे, मुहर्रम अल हराम ख़ैर सां मोकिलाए चुको आहे। ऐं हीअ वीडियो जेको तव्हां ॾिसी रहिया हो, थी सघे थो 11-12 मुहर्रम ते ॾिसी रहिया हूंदो, लेकिन मां 11 मुहर्रम जी राति अपलोड कयो आहे चैनल ते। लेकिन दोस्तों, दुलाब ड्रामे जी वॾी अपडेट हुई। मां चयो दोस्तनि सां यार शेयर करे छॾियां। दुलाब ड्रामो दोस्तों अन क़रीब तव्हां ॾिसंदव त हाणे अचण वारो आहे। मुहर्रम जीअं ख़तमु थींदो पोइ बि 15-20 ॾींहं ॿिया लॻंदा हेॾे होॾे, पोइ दुलाब ड्रामो दोस्तों स्टार्ट थी वेंदो। लेकिन उन खां पहिरियां चंड ग्रहण ड्रामो अचण वारो आहे। ऐं ॿी त मुहर्रम जी ही तारीख़ अहिड़ी आहे त ते अपडेट ॾियण बि दिलि नथी चवे। ॾुख जो ॾियारो आहे, इमाम हुसैन जी शहादत जो ॾियारो, 10 मुहर्रम। बहरहाल दोस्तों, तव्हां जी अपडेट ॾिसी रहिया हो त महिरबानी लाइक सब्सक्राइब ज़रूरु कंदा। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।